चाय बगान क्षेत्र में जे के नया तौर तरीका से नोटिफिकेशन जारी करके चाय मजदूर मन कर दखल कर पूरा जमीन कर अधिकार जे की चाय बगान में वासावास करे मजदूर मन के सम्मान पूर्वक मिली, एहे मांग के लेके आज 7 दिसंबर के एक बार फिर से उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अगुवाई में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, पश्चिम बंगाल चाय मजदूर समिति और डुवर्स तराई महिला वेलफेयर सोसाइटी कर सदस्य गण मन कर उपस्थिति में मादारी हाट कर ब्लॉक लाइन रिकॉर्ड ऑफिस और ब्लॉक डेवलपमेंट ऑफिस में जाय के एगो ज्ञापन पत्र सौंपल गेलक। इस शोभे संगठन कर काहे काहे की चाय मजदूर मन के 5 डेसिमिल जमीन नहीं लागी, बल्कि मजदूर मन जे की 150-200 सालों से जे जमीन में पहले से वासावास करते आवत है, उस भी जमीन कर मालिकाना अधिकार लागी। देखो पूरा रिपोर्ट। सबके के जोहार। आज हमरा विशेष करके चाय बागान में जो जमीन का अधिकार है से मुद्दा कर लेके बीडीओ ऑफिस में और बीएलआरओ में एक मेमोरेंडम सौंपे के लिए आ रही है। हमरे के देखे के लिए मिले थे जो हमारे डुअर्स तराई में विशेष करके चाय बागान क्षेत्र में एक ठो संकट एखन मंडरा थे, जे की है कि हम इनके सरकार का तरफ से 5 डिसमिल जमीन का पट्टा देकर बात कहा जात है और उकर लेके 1 अगस्त के एक ठो नोटिफिकेशन भी निकला जा है। लेकिन 2007-8 से ही अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और विभिन्न सामाजिक संगठन के द्वारा चाय बागान में हम इनकर जितना भी आयोमान हम जब काम करे ना, हम इन जे पूर्वजों से पीढ़ी दर पीढ़ी जे जमीन में आओ थी, केकरो हुआ 5 डिसीमिल है, केकरो 20 डिसीमिल है, केकरो 1 एकड़ तक जमीन है, उस जमीन कर हम मांग कर रही है, हम इनके पूरा जमीन लगी। लेकिन आज हमरे के देखे के लिए मिले थे जो हम इनके पूरा जमीन नहीं दी के सिर्फ 5 डिसीमिल में ही सीमित करके रखे जाकर प्लानिंग कराल जाते है, जेकर लेके सरकार बटले नोटिफिकेशन में निकला जा है। और सरकार बटले और विभिन्न पॉलिटिकल पार्टी मन के नेता मन के द्वारा जे सीधा साधा चाय बागान के जो श्रमिक मनहन, आयवा मनहन, उमन के भूल समझा जात है जे उमन के पूरा जमीन मिली। लेकिन हकीकत तो ऐसा ना लेने, हकीकत तो सब सिर्फ 5 डिसमिल जमीन का पट्टा देकर बात कहा जाए नोटिफिकेशन के अनुसार जे 1 अगस्त 2023 के निकला जाए। तो हमार मांग है, सरकार द्वारा एक नया नोटिफिकेशन निकला जाओ, जेकर तहत हम इनके चाय बागान में जितना भी हमारे आय बनाए, पूर्वजों से पीढ़ी दर पीढ़ी जो हमरे आए से जगह कर हम इनके पूरा जमीन का अधिकार मिले और एक नया नोटिफिकेशन गजट निकला जाओ, ताकि हमरे गर्व से, सम्मान से उस जमीन के ले सको। लेकिन हम इनके ऐसे लॉलीपॉप दी के ना ठका जाओ, काली की चाय बागान से हमारे सेंटिमेंट जुड़ा जाए, हमारे भविष्य जुड़ा जाए। आज हमने विशेष करके उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और पश्चिम बंगाल खेत मजदूर समिति द्वारा मादरीहाट बीडीओ ऑफिस में और बीएलआरओ में डेपुटेशन सौंपली, ताकि नया नोटिफिकेशन गजट निकलो और हम इनके पूरा जमीन मिलो। पूरा जमीन के एकर अनुसार चाय बागान में हमारे जो रेसिडेंशियल एरिया है, हमारे दखल कर जितना जमीन है, उस जमीन के हमारे नाम में हो और से कल एक नोटिफिकेशन निकलाल जाओ। तो हमारे यह विनम्र निवेदन है। और ये डेपुटेशन हमें पिछले देखो थी, पिछले कुछ दिनों से लगातार देवाल जाते हैं, लगातार अलग अलग ब्लॉक में भी देवाल जाते हैं। हमरे देख ली, दार्जिलिंग एरिया में ई नोटिफिकेशन जब निकाल रहे, हुआ विरोध होलक और वहां अटकाए देवाल जाए, हुआ ई नोटिफिकेशन कतई नहीं मान लें। लेकिन हमारे डुअर्स तराई में काल ई चीज के जोर जबरदस्ती करके देवाल जाते हैं। हमारे सरकार से सवाल है, तेकर चलते हमारे चाहिए नया नोटिफिकेशन, नया गैजेट निकाल जाओ और हम इनके सरकार द्वारा 5 डिसमिल जमीन देके पूरा जमीन का अधिकार दिवाल जाओ। मोर नाम विकास उरांव के और मैं चाहबो ये मुद्दा के लेके सरकार के गंभीर चिंतन मंथन करे चाहिए और हमारे भविष्य के खिलवाड़ नहीं करे चाहिए। मैं भी चाय बागान का एक बेटा है, कौन के जोहर जना।